फोन करत हे रे। हेलो, कहाँ हस मोर भाई? अउ कर दे मोर भलाई। हाँ भाई परसू। सुन ना भाई, तोर में एक ठन काम रहिस हे यार। चल ना बिलासपुर ले बैंड बाजा के बात करके आबो। सोमवार को मोर बहन के शादी ना यार। बहाना मार ले तो मैं अपन मयारू चीज मिले नहीं पाऊँ। अरे मैं तो अपन ममा के बेटी के शादी में आए हूँ यार। अइसे का? त ते नहीं जा सकत यार? नहीं आ सकूँ यार, अभी शादी में फंसे हूँ। ले ना कोई और भी देख लेना। ले ठीक हे, कोई और दोस्त मिलही ना, तेला देखात हूँ। हाँ ले ठीक हे, रखात हूँ। साले ला जाते हो तो अपन मयारू मेर मिले नहीं पाते। कइसे, कहाँ जात हस यार? मैं, हाँ बता का काम रहिस हवय? मोर बहिनी के सोमवार को शादी यार, त चुरमाटी में ना बैंड बाजा लगाना हे, त चल ना कनी बात करके आबो बिलासपुर ले। अउ तोर परम मित्र राकेश कहाँ हे? अरे भाई, राकेश अपन ममा के बेटी के शादी में चल दे यार, उतना टाइम कॉल करे हव ना, त बताइस हे, तभे तो तोला बोलत हव। मैं यार काम ले घर आया हूँ, खाना खाबर अउ खाना खा के फिर जाहाँ। ले ठीक हे भाई, ते काम में जा यार, कोई मिलही त जाहाँ महूँ हा। तो कोन टूरी ये राकेश मन घर घुसरत हे, परसू बोलिस शादी में गे हे कर। हेलो भाई परसू, कहाँ हस यार? तैं तो बोलेस राकेश गाँव गे हे अइसे करके, उखर घर तो कोन टूरी घुसरत हवय, हमर गाँव में अइसे लगत। जल्दी आ भाई, तैं देखबो कोन गाँव के हरे तेन ले। चल जल्दी चल, कोनो देखही त बात बिगड़ जही। चल घर चल। ए रे भाई, दिही गेट ले खुशी दी गेट। रंगे हाथ पकड़ना हे भाई। हाँ, पाबो ना त कुचरबो सबो झन मिल के। हाँ, ठीक। हाथ खजवा ला। चला त व्यवस्था मा। सुन ना, मोर घर ला तैं घूम डरे, अब चल अपन बारी कोती तो घुमा। कइसे भाई राकेश, ते तो मामा के बेटी के शादी में गे रहेस ना? दही हरे का मामा के बेटी? नहीं भाई, शादी में गे रहेंव ना, तो ही कुछ उठा के लान ले। एके देरी हमला ते झूठ बोलबे। ए मेर तोर ममा गाँव 100 किलोमीटर हे, अभी ते आधा एक घंटा होय रहिस हे तोर मैं कॉल करे। भाई कुछ मत कर यार, मोला अपन मयारू मेर मिलना रहिस त झूठ बोल दे हूँ। एती आ, बाहर निकल। आ ना जी, आ। बेटा हो, मोला मारे से मारे हो, अपन भौजी ल मार दे।